आइज हमनी मन the West Bengal Land Reform Amendment Bill 2023 कर हमनी मन खंडन करो थी और we are strongly against the bill, which seeks to displace particularly Adivasis and the tea plantation workers in Dooars and Terai region. और ओकरे ले हमनी मन यहाँ खंडन करे के लिए प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से हमनी कर सांगठनिक विचार के सबके सामने साझा करे के चाहो थी। और ई बिल ई टाइप से करल जाए है, जेकर माध्यम से जे जमीन तो लीज कर जमीन जे कंपनी मन लई है, चाय बगान करत है, ओके एक तो मालिकाना हक देकर एक तो प्रोसेस में आए, ओकर हमने विरोध करी। और साथ में ई बिल कर माध्यम से सरकार जे मन हियाँ बसोबास करत है, उमन के मालिकाना हक और अधिकार नहीं दे के कंपनी के मालिकाना हक देवत है और हियाँ एक तो कॉरपोरेट जगत के बढ़ावा देवत है, जेकर माध्यम से उमन अपन बिजनेस करे सकबे, जबकि सरकार के हियाँ कर मूलभूत अधिकार कर बारे करे के चाही। और हमनी चाहेल कि ई बिल के जल्द से जल्द सरकार वापस लो और हमनी मन पूरा आशा करेल कि ऐसा हुई। अच्छा, ये जो कॉर्पोरेट कर जो रहे बात कर रही, तो सरकार का तो कहना कि कॉर्पोरेशन अगर यहाँ बैठी बगान में तो रोजगार मिले सके, तो इनके से का आपत्ति है? हमनी मन के आपत्ति एहे है कि हियाँ जे मन के डुअर्स तराई में विशेषकर आदिवासी और चाय बगान में चाय श्रमिक मन आए, उमन 150 से भी अधिक साल से यहाँ रहोत हैं। ऊ मन के ई क्षेत्र कर मालिकाना हक जे है ऊ मिले के लगी। ऊ जब तक नहीं मिले के वाली, उमन के बेघर करके, उमन के बेदखल कर के ई जगह में कॉरपोरेशन करके का लाभ, जब हमनी मन कर घरे नहीं रही, हमनी मन कर जगह ही नहीं रही, तो कौन बुनियाद पे यहाँ कॉरपोरेशन बनी, कौन बुनियाद पर यहाँ कंपनी बनी, के रोजगार बने? हमके घर घर नहीं रहे, हमर माटी नहीं रहे, हम के उकर में खड़ा होकर कोनो अधिकारे नहीं रही, तो केकर ले हियाँ कर कंपनी, केकर ले हियाँ कर कॉरपोरेशन और केकर ले हियाँ कर पैसा? हमनी चाहेल कि हियाँ कर जे भी जल, जंगल, जमीन, माटी है, उकर में हमनी मन कर अधिकार है कि डुअर्स तराई हमार है के, तो हमनी मन एक तो महत्वपूर्ण, एक तो मेजर स्टेक होल्डर आही और ओहे ले we want that we should be heard। हमनी मन के जनो सरकार सुनु और हियाँ हमनी मन कर ई जे षड्यंत्र करत है, बेदखल करे कर, ई षड्यंत्र हियाँ नहीं चली। बगनियर मन के पट्टा देवत है, वो पट्टा 5 डिसमिल कर जमीन कर पट्टा है और साथ में ऊ पट्टा लेके कोनो प्रकार कर, ऊ पट्टा लेके कोनो प्रकार कर जैसन ई बिल आइन के कॉरपोरेशन के कॉरपोरेशन मन के जमीन देवल जाते, ऊ प्रकार हमें चाहेल कि ऊ प्रकार के बिल आनुक सरकार और ऊ प्रकार के बिल आइन के जे भी लैंड रिफॉर्म्स में जे भी एक संशोधन कर के हमनी मन के जनो जमीन कर अधिकार दो। 5 डिसमिल कर जमीन देवत है, लेकिन हमनी तो हियाँ उकर से भी बगरा जमीन कर हकदार रही। हुआ हमनी मन कर घर है, हुआ हमनी मन कर खेती बाड़ी है, हुआ हमन कर बगीचा है, वो सब कर का है? तो हमने चाहे कि हमने मन का पूरा जमीन कर अधिकार मिली, मालिकाना। जैसन कंपनी मन के मालिकाना हक देव कर बात कर तो सरकार वही टाइप से संशोधन आइन के हमनी मन के जमीन कर मालिकाना हक सरकार के देवे पड़ी। सुने के में आलो जे तृणमूल नेता मने कहत हैं कि 0.5 डेसिमल जे है, वो तो 5 डेसिमल नहीं, 0.25 एकड़ के मिलत है। ई विषय में का राय है एक? ई विषय में जितना भी हम इनके नेता बना है, उमन के जितना तक के जानकारी जानकारी ना थे, उमन जानकारी के अभाव में ई बयानबाजी करो था या फिर सामने इलेक्शन है, ओकर लगी निकर प्रोपेगेंडा के चलात हैं, अपन सरकार के एडवर्टाइजमेंट करो था। लेकिन ऐसे कहो एक ठो गैजेट या फिर नोटिफिकेशन नहीं निकले कि प्रॉपर हम इनके 0.15 एकड़ कह के हम इनके पट्टा मिलो थे। एखन तक वर्बली जे भी हम इनके सुने में मिले न्यूज़ के माध्यम से या फिर कोनो एक ठो हल्का दूसरा न्यूज़ चैनल मन से मिल सुने के में मिले, 5 डिसिमिल कह के मिलो थे, लेकिन कौन जगह में मिलो थे? हम जे जगह में हम वर्षों से बसाबास करके है, जे जगह में हम बना है, वही जगह में मिलो थे कि अन्य किसी जगह में विस्थापित करे का टाइप के हमें के 5 डिसिमल के पट्टा मिलो थे, इस टाइप के सुने के में मिले, लेकिन कोनो ऑफिशियल नोटिफिकेशन न थे। हानि का है एकर से? आज जैसे कि हमें देखे पाओ थी, जैसे ये बिल के लिए के गेजेट निकल है और हम इनके जे विधानसभा में एकर लेके सर्वसम्मति से एक तो कानून लाने का प्रावधान चालू थे, जे 1955 55 के बिल में है, उके संशोधन कर के कॉरपोरेट घराना के हम इनके जे भी डुअर्स तराई में जगह है, खाली जगह या फिर वैकेंट जगह या फिर हम जे जगह में बाइट है, वही जगह के उमन के बिजनेस करे के लिए, हाउसिंग कॉम्प्लेक्स बनाए के लिए या फिर रियल इस्टेट वाला मन के देवे के लिए रास्ता बनाता है। तो ई बिल के जैसे संशोधन करत है, तो हमिन कहे के चाहिए कि यही बिल के तहत हमिन जे जगह में हमिन बरसों से बसाबास है, ओकर मालिक पहले हमिन ही, एकर दखलदार हिसाब से या फिर कोनो हिसाब से ई बिल के जिस प्रकार से लानल गेलक, हमिन ले भी वो बिल के संशोधन करके हमिन ले के पहले हमिन के देवे के चाहिए। तो ई चीज़ नहीं कह के सरकार कॉरपोरेट घराना के देवे के व्यवस्था करत है। तो एकरे हमिन इकर हमिन अखिल भारतीय आदिवासी मुक्त मोर्चा बर से जोरदार हमिन खंडन करील, ई बिल के समर्थन नहीं करीला। लेकिन सरकार के हमिन अगेंस्ट न की, हमिन आही बिल के अगेंस्ट। बिल संशोधन करे आगे हमिन के लागिन जे लेबर क्वार्टर है जे भी बगान बस्ती में, ओके लीज से बाहर करके लीज होल्ड से फ्री होल्ड करके हमिन जे जगह में बसोबास करी, उ जगह के पहले यहाँ के डुअर्स तराई के जनता मन के देवे के चाहिए। सरकार से आखिरी अपील का है? सरकार से है हमिन चिन अपील रहे कि बिल के वापस लोग, हमिन के लागे नहीं ठोकाता के कि कहीं ना कहीं विस्थापित करे के प्लानिंग है। हमिन के सरकार से कोनो रकम के झगड़ा न के, हमिन चाहिए कि बिल के संशोधन कर के जनता के भलाई के लागिन डुअर्स तराई के जितना भी चा मजदूर है, बगनिया है, उमन के लागिन एक तो अस्थाई बसिंदा बासोबास करे के लागिन सोचो।